कह केते दूर बेसी हलवार प्योर वेज लागे छोट सात सागर कह केते आशा बेसी आशा प्रेम ଦୋକାନ ବହୁତ ଭଲ ଭଲ। ଯଦି ଲୋକମାନେ ଜଳଖିଆ ଖାଇବାକୁ ଚାହୁଁଛନ୍ତି କୋଉଠିକି ଆସିବେ? ଆପଣ ସିଧା ବାଲୁଙ୍ଗା ଶଳା ବଜାର ମାର୍କେଟ ଉତ୍ତରାଣୀ ମନ୍ଦିର ଅଛି ଏ ପାଖରେ ବିବେକ ପିକନିକ ସପ ଆଉ ଲକ୍ଷ୍ନୌ ବୋଲି ମୋ ନାଁ ଆଉ ପୁତୁରା ନା ମାଲିକ ଆମ ଆସିଷ୍ଟାଣ୍ଟ ମାଲିକ ସେ ଆଉ ମୁଁ ସାଇଡ कह केते आशा बेसी आशा प्रेम पाई सब राति पर सकाळ तो पाई अतीतरु केते कहानी लेखी नहीं मो हातरे पाखरे बसी तते कहिबी बोली आसीची मु तो सहरे तू जानिनु त कहि दउची आउ थरे